बोलो विष्णु भगवान की जय, एकादशी माता की जय। एह् कथा कामदा एकादशी दी कथा ऐ, जेह्ड़ी महर्षि वशिष्ठ जी ने राजा दलीप गी सनाई ही। ते महर्षि वशिष्ठ जी आखदे, जेह्ड़ा बी इस कथा गी पढ़दा, सुनदा जां सनांदा ऐ, उसी वाजपेय यज्ञ दा फल मिलदा ऐ। ते एह् बी आखदे कि इस व्रत दे प्रभाव कन्नै पाप नश्ट होंदे, पुत्तर दी प्राप्ति होंदी ते अंत च स्वर्ग लोक दी प्राप्ति होंदी। ते महर्षि वशिष्ठ जी सनांदे, पराने समें च इक भोगीपुरी नांऽ दा नगर हा ते उत्थै इक पुंडरीक नांऽ दा राजा राज्य करदा हा। ते उत्थै अप्सरा, गंधर्व, किन्नर आदि बी बास करदे हे। उस नगर च पति-पत्नी ललित ते ललिता बी रौंह्दे हे। ते इक दिन राजा ने गंधर्वें सहित सभा लाई दी ही ते ललित हा जेह्ड़ा, ओह् गाना गा दा हा ते ललिता हैनी ही उत्थै। ते ओह्दा ध्यान हा जेह्ड़ा, ओह् ललिता बिच्च हा। ते ओह् इ'यां ऊट पटांग लग्गी पेआ गान, अशुद्ध गाना लगी पेआ गान। ते करकोटक ने राजा कन्नै ओह्दी चुगली लाई ओड़ी। ते राजा ने उसी श्राप देई ओड़ेआ कि जा तूं राक्षस होई जा। ते ओह् बचैरा राक्षस बनी गेआ। ते जिसलै ललिता गी पता लग्गेआ ते ओह् बचैरी बड़ी दुखी होई। सोचन लगी, "अ'ऊं केह् करां जेह्दे कन्नै इं'दा उद्धार होई जा?" ते ओह् फिरदे-फिरदे विंध्याचल पर्वत पर चली गेई ते श्रृंगी रिशी दे आश्रम च चली गेई। ते उन्न आखेआ, "हे मुनि, में वीर दंभा दी पुत्री ललिता आं ते इ'यां-इ'यां मेरे पति कन्नै, श्राप कन्नै पीड़ित होई गे मेरे पति, ते तुस किश उपाय दस्सो जेह्दे कन्नै उं'दा उद्धार होई जा।" ते मुनि ने आखेआ, "तूं विधि-विधान कन्नै कास्ती दा बर्त कर, कामदा कास्ती दा बर्त कर ते ओह्दा पुण्य अपने पति गी दे ते जरूर ओह्दा उद्धार होग।" ते ललिता ने इ'यां गै कीता। दुआई आह्ले दिन उन्न ब्राह्मणें दे सामनै भगवान अग्गें प्रार्थना कीती ते ओह्दा पति ऐ जेह्ड़ा, ओह् राक्षस योनि कोला छुट्टी गेआ। ते पैह्लें आह्ला लेखा ओह् दोऐ जने शैल रौह्न लगी पे। ते उ'नें सारा जीवन खुशी-खुशी बिताइयै ते अंत च पुष्पक विमान पर बेहियै ते स्वर्ग लोक गी चली गे। बोलो एकादशी माता की जय, विष्णु भगवान की जय।